हरकेश तिवारी तिवारी म्यूजिक लाई और दुगोला जंक्शन और रंगीला दुगोला खेला बाहोरी हो खेला बाहोरी खेला बाहोरी हो खेला भगिना अच्छा नाता में भगिना लगे एक एक दे दी हे मामी की दे दी मामा का नाम मामी का भगिना से मामा रुपये न लेला काहे जी आ जानो खापड़ा बतौन ढोई जाई त लेके दे दी है ना हमरा के हैं काहे के दे दी रात को ले लेते दिन रही त न लेती अरे त दे ना दी है ना हमरा के मामी की दे दी मामी में भगिना के आधा होला मामा के ऊपर होला भगिना के नीचे होला आई है देखी होरी में होरी ढुकावला जब रे बोला मुआती सानिया परोइले जब रे बोला मुआती सानिया परोइले रचना की गोरा वाला गावे गोरी हो रचना की रिया गावे गोरी आइले वाले बोला जब रे बोला मुआ गैलवा चली आइले जब रे बोला मुआ गैलवा चली आइले रचना जिया ना बहारे गोरी हो रचना जिया ना बहारे गोरी
आंगनबाड़ी वो आंगनबाड़ी ओकर नाम ना हो, ओकर नाम लांघनबाड़ी। सरकार ऐसा कइल ऐसा कइल कैसन ए सरकार में 3 गो फायदा भइल हर केस तिवारी जी। कवन कवन दुआर पर के पर्दा गई, पर्दा खत्म, दुआर के पर्दा गई। एगो फायदा भइल कि रोड पर से गर्दा गई, आ तीसरे में ब्लॉक में से मर्दा गई। अब ब्लॉक में ज्यादा मर्द नहीं भेटा ना। ओई वीडियो साहब दस्तखत तो कर दीजिए, सिग्नेचर मार दीजिए। मैं 3 दिन से दौड़ रही हूँ। आंगनबाड़ी से 2 गो फायदा भइल। कवन कवन तनख्वाह सरकार दिलस 1 आदमी के, हाँ और ड्यूटी दिलस 2 आदमी के। मेहरारू का नौकरी बा, आ मरद रिक्शा खानी टान टान के ले जाता। चाय बनाओ तरफ सुनते हैं, क्या है थोड़ा चाय बना दीजिए, सीओ साहब से मिलना है, बीडीओ साहब से मिलना है, आज साइन कराइए। अब मोटरसाइकिल पर बैठल है, ब्लॉक पर ले जाकर ढहल है, जा रही हो, ठीक है अब जाइए, 4 बजे फिर आ जाइएगा। अब फिर 3 बजे जाके मोटरसाइकिल लेके ब्लॉक के गेट पर खड़ा पड़े, 2 रुपये के भूजा कीन के ये कहो को चाना फेंको तारे, ये कहूँ का में देरी हो जाए तो चनो आ जाए। यही पर में बड़े जे आवेली तो 2 रुपया उहे दे दे। बताओ सुई घोपा तारी ई, अब बक्सा ढोता रही, बुझाले मछरी के बक्सा लेके घूम। कलम से घर पर लिखता हरी के घर नंबर 2 गो छेद 1 गो लाम, माने 100 घर। इकर में आशा में बड़ी तो उनको नौकर जंतर की ना, उनका पता लगा भाई को गो बकरी गाभिन बड़ी सब। और का होला जब रे बोला मुआ दुआरा पर होइले, जब रे बोला मुआ दुआरा पर होइले, रच रच से दिया सजावे गोरी हो, रच रच से दिया सजावे गोरी हो। ओइले ओइले बोला मुआ जब रे बोला मुआ से दरिया चढ़ी आइले हो, जब रे बोला मुआ से दरिया चढ़ी आइले, हम न गोया खुद का सवाल गोरी हो, हाथ गोरा खुद आइले आइले रे बोलमुआ हेलावा अरे घोड़ा खानी हम गए हाना रे गोरी।